तो संगवारी हो, आप सबके पद्दी न्यूज में स्वागत हे। तो हमर बीच हे आज युवा नेता। तो युवा नेता, तेहा 2 साल अभी चुनाव जीते हस, तो ते अपन जनता मन बर करे का हस? देख भाई, जब मैं पहली साल चुनाव जीते हूँ ना, हाँ। त अपन बर टाटा मारुति ले हूँ। ओकर बाद में जब दूसरा साल इलेक्शन जीते हूँ, हाँ। त अपन बर स्कॉर्पियो ले हूँ। हाँ। तो मतलब तीसरा बार जीतबे तो BMW लेबे? कैसे बात करथस यार, आइडिया अच्छा है वैसे। लेकिन ना, जब मैं अपन कार ला चलाए बर निकलता हूँ, त सड़क अतना खराब है कि लुथुर पुथुर, लुथुर पुथुर होथे। त एमे पूरा मोर पिछवाड़ा सूज गे हे। त मैं ये बार सोचे हूँ कि ये बार चुनाव जीते हूँ, त पूरा सड़क के समस्या ही समाप्त कर दूँ। अच्छा, मतलब नया सड़क बनाबे? नहीं यार, पूरा जड़ से समाप्त कर दूँ। मतलब? मतलब मैं हेलीकॉप्टर लूँ। संगवारी हो, अपन गांव में हेलीकॉप्टर देखे बर युवा नेता इस बार जरूर जितवाहू, ताकि तुम्हरो गांव में हेलीकॉप्टर आ सके।